85 हमरा 90 चाही। ये टेंगड़ा के दीदी लात खइबे का रे? ये टेंगड़ा के दीदी बेहाया कहीं क्या? ये टेंगड़ा के दीदी हमरा योबे चाही। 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 80 ना 85 हमरा 90 चाही। 80 ना 85 हमरा 90 चाही। ये टेंगड़ा के दीदी मुंह ना देखल ह? ये टेंगड़ा के दीदी ना ठेकी। ये टेंगड़ा के दीदी हमरा योबे चाही। ये टेंगड़ा के दीदी हमरा योबे चाही। ये टेंगड़ा के दीदी हमरा योबे चाही। ये टेंगड़ा के दीदी हमरा योबे चाही।